बुची आव छाना तनी खा लो। इतना मेहनत से मार मार के बनैनी हो धोवनी हो कटनी हो आए अपन बहिना खातिर बहिनों के मुंह में लइका चॉकलेट धरा के चल बड़ा निक लागेला। ई चॉकलेट जलजीरा बीच में भरल रहेला। ले त बुचिया लकड़ी ओहर से ले आई है त तनी चट दे बनाओ तरी पट दे खा लो। ताकना का ताके के बा हो गोतनी दे दिन लेखा करियसन त आदमी ना करी। आगे से सिखावत है जागे से राह दिखावत पीछे से हमू करम ला एमे कौन दूर आए बा ना बा कुछ कहत ना रहीसन न तार गोतनी नु देख के जरता दी कहतरी नु कि आइल बड़ू जी लगा सकता तारा अपना मन नहीं बुझत के चल जाला कनी काहे के देख मर दीदी बोले लिया ओकरा कुछ ओनी के देख के जारला में कुछ कोइला में बा देख के लगा कि जरता दी जाके जानी कावा छी ये कनी के दीदी हम कमीनी खइती त हमरा के रही ना देती सन ए कहनु कि जीजा के तोर हम कमीनी खातानी। अरे जानते यही के चलते नु माई कहले के ना ससुरा में हा चढ़ बढ़ के रहल जाला। काहे ना चढ़ बढ़ के रहल जाला काहे ना रहल जाला चढ़ बढ़ के ना दब के रहबी ना दीदी। अब तू आके देख लेलिस नु कितना गति क देती सन। अब से हम चढ़ बढ़ के ना रहती तो ये दीदी हम ना जानत रही कि तोरा के गति करई तोर काला गोतनी या तोर सास ससुर जे भी बाटे तोरा के इतना गति तोरा के करत है खीसी रे बुचिया खीसिए न एकदम हम छोइले रही ना ढीलले रही ना काम धंधा। हां त बरोबर करसन हमारे खनिहार बा ठीक कहत है कि केतना दिन करबी रे बता 1 साल करबी 2 साल करबी है देखो देखो त लगता कि दिन गुजर जाई। बनावत खियावत तू आइल बैस नु बनावत के ओहू खाते नहीं के बुझाई नु कि आग लागल बा देख तब केकरा से तू दूध बालने बड़े। हां कहत है ना कता बड़ा की के यानी कि फोन से कहत केकरा से बतियात रहे कहत है नु कि दूध अब घरे ना आई दूध बंद कर दी ऐसे से केकरा से बतियात रहे हम चुपचाप चले तोरा से के मुंहे लागे जाई बा। अच्छा ओकरे भातार के कमीनिया के नु बहले बनी अभी जानत नहीं की गाड़ी मंगवानी करे में हमारे इचको के देरियो ना लागेला। अभी के लौका देले हरे पूछाऊ जुग त लौका नहीं खे आ लौका कोई खाला आ रही बगलिए में के बाइसन ले जैसन खेलवड़िया कोनो चीज नीमन आ दे दी से खराब जान ले कि हां ना हो गइल के पन्नी घरे देले बनी टोला माला के जानते बड़ू कोनो नीमन चीज दी ही तारा के अपन तहरा के देता तू ना देनी काहे के देनी टोला महिला के रे हां खा ले सुखल खा ले एगो खा ले दे खो हां नहीं तोरे सोचता जानू के बताओ लागो है सब ना मुंह हम बाबू चॉकलेट देले बा। हां बताओ कि ओतना मछरी कटनी अकेले धुआनी ई कैसन बुजरी के पानी में चला दी ई कैसन देख के घरे में से टुकु टुकु ताकत रही असल की कुछ करत नहीं है ना करत या ना हम ना जाई में यही के चलते नु सुनत नहीं खिसन तुम देख के ना सीढ़िया बीड़ी से धुका लगा के सुने ले जल्दी से देख के छोड़ना रे तू त लगा कि डेरात रहिली हरदम डेरात रही मांगे पके एगो बार ना छोड़ मन से देबा बताई हम बानी नु जबले हम बानी तोरा डेराई के नहीं खिया चलियो जाई ना तो सोच ले डेरा के मत रही तोरा के जमा के रहती तू ही बता बुच्चा के डेरा के रहते रहे घर में गुजारा से लांगाटा के खानदान में हमर गुजारा होत रे आए यही तन जो ना कहे के तम लांगाटा त दो गाला त तेगला मोय बना दी ठीक कहली इसमें ई कम न दीदी आ कि तोरा मरद तोरा के नु हाथ फोले के चले ले दम तोरा के माने न जाने अरे वो हमर वो जानत है वो इसने रहने ही खानदान के हनु त हमसन काड़ा बानी नु तन ठीक बा तन ठीक बा जाना तनी सब बात है ए बुची असली वाटे मसाला तो के धइले में ले होता रुकाती करी रुकला बताने लिया और दूगो खा ले रसा में के बनत रहे भात में खइए रसा में के आवत जन खियाई में ताकते रह जई हो जा बनैले करवैले रहतू जा त हक से आके खइतू जना बाल बच्चा के देतू जना न तो दजा तनिक अपना मन नहीं के बुझात आए उ तो छोट बिया बोलाइले ही बिया बहिन अब इहो देखा देखी उहे कुल करिहसन आए कहते न बैसन त काहे छोटकी करती त नीक लागत हुए ए मम्मी जी हमारे एक दिन भाई आई के रही रहे त का कर कहत रही अब ओकर बहिन आइल बे त रौरा काहे नहीं बोलत कुल हम का कही हमरा के जियल मुश्किल कइले बैसन ई आदमी कहत हुए 10 गो बेटा 2 गो बेटा 4 गो बेटा जन्म आवा का जन्मैले त बानी 3 गो जन्म मनैले बनी केनो जानी के सुखे सवारत नहीं कि बियाह शादी कर देनी अपना अपना मन के भइल बे जाए दो हम बोलबे ना करम हम अब कोई जगह बोले जोग नहीं की हमरा बोलला के जरूरते नहीं। मम्मी जी मिली त खाई में ना मिली ना मम्मी जी इहे न होई घर में अब का करी बतावा होई त काहे अपना बहिन के बोला के लान के मछरी बना के खियावत ये वही जगह चूहानी तक ले आज तक ले हमनी के चूहानी के उ बैठ के खइले नहीं खे हैं आ उ मेहरानू एथी करते के वही जगह बैठा के हमार जुट कठार कइले बिया बताई तनी ओ नतिया ले कनी ओकरा मरद ले कनी त कत का रे सालियल में त खाई ना पी ना बनाई ना बनावे खियावे के हमनी को एथी नहीं खे बनावो खियावो से का मतलब बटुए
लेकिन इतना ना करे के चाहिए ना कि चूहानिए तू बैठा के खियावे लगबू। ओकर नैहर में उहे होत है, ओकर माई भाई भौजाई वो सही कैले तो सही न सीखी। निमन घर के रही तब न निमन लूर बुद्धि सीखले रही। तो हमारो बहिन रही सन, हमारो माता रही, हमार मत या बहिनी आवत रही सन, जात रही सन, ओकर निहन का जन दादा हमर तो बहिन आवेले, हमरा भौजाई आवेले, लेकिन उतना करेले कि जहाँ बनी वही जगह आदमी खाए लगी हन जा। मैं जुट कठार कोई रहे घर के लक्ष्मी ए घर से भगियन नहीं। देखा एक ने हमरा कपार पे चिल्लाना तो हमरा कपार सही दुखात हुए। लक्ष्मी भगियन के क्या करिए ना तो कपारे पे चुई। हमार कहल कोई ना मानी ना तो ओकर के भगवान देखत न तो हां के का करत हुए, भगवानो देखत न। भगवान को खे नहीं बुदाई। हम लइका हमारे तरह के जाके कर ले ये चाची दा तनी एगो पीसा बा ऐसा छोलनी चला के मरले से ढिंगा तिलका उठल बटुए। ओती समय जब से देखले बन तबे से हमरा एकदम एथी आग ले बटुए समझ जाई। हम कोई के बोले जो नहीं खी, हमरा बोले के नहीं के बुढ़िया के कहला में का बा। जब सब कोई अपना अपना भतार के कमाई धर अपन इति करते बा हम बुढ़िया का बोलो। बुढ़िया बोल के खराब बनो, बुढ़िया के पूछा तो हां रवा नीक बनी ठीक नु, हमरा नीक नहीं खे बने के। जब बड़की गोतीने खराबे भी है तो हां खराबे रहम हम इतना करियत ना। सुनी ना काहे नहीं काहे ना अपना मन के कर तू काहे अपना मन के करतनी जी। तारा के सुबह रही न करी ता हो दुगो लिट्टी पका दिया हो, हमरे सर्दी निहन मन भइल कैसन बनैलू हो। आटा बा ई घर में देखनी ह जब ऊ रोटी बनावत है तो ऊ एक ओकरा ई नहीं के बुझात कि हां आटा नहीं खे ना का कही कि हां आटा नहीं के गेहूं धोवाई कि ना धोवाई। हमारा बोलला के जरूरत नहीं खे। हमर हां त मत बोली रवा मत बोली, हमरा उससे मतलब नहीं खे। लेकिन हां ऐसे करिहन त हम अलगा बिल का हो जाई। हां तो हो जा। भतार लेके अलगा नहीं को, भतार के कमाई कुल मोचोट के धर बड़ू। अब कौन चीज धरबू, बुढ़ो के का धरबू। खेलवाड़ी लो आवत जे हमरा किति करे अपने भाई बाप के बोला के खेला खेलते जा करते जा हमार के नौ नतीजा करबू जतो जनी। हम केनो जनी के बारे में बोलत नहीं, अब बोल ना सकी ना बुझाइल। बाप रे बाप, बहिन के बोला के आदमी खियावत तवन पियावत तवन। आदमी जहाँ कुछ बोल दिहन त घर में कत कुकुरहटे बाटे अलगे चूल्हा जरी। इहो विरोध घर में लागल बा। एगो बहिन के ससुर होती बहिला आके जिगबे डेरा जमैले बिया, हमारा त कुछ नहीं खे बोले के। हाँ यही चलते त सीढ़ी भी बैठ के टोन पूरा छोड़त रही। और बिटिया कपड़ा पसारतिया सुनतिया। लाज वाली के न लाज लागे के चाहिए हो। लाज वाली के न लाज लागेला। बाप रे बाप लागत की का कुछ कहलू का हमार दीदिया के हमारा के कहाँ सीढ़िया पे बक ना केनका त बरबरात रहलू ह। अरे उ दूसरा घर के एगो बहिन आइल बिया तो ओकरे बारे में कहत रही कि कैसन ससुरैतिन बहिन के लाज रहे के चाही कि बहिन के ससुरा जाके खात पियत बानी आ बहिलाइल बानी ओइ जे चरबिया तनी कतनो कोनो के बहिन होके त तनी खराब लागेला। अब का है अब ओकर दीदिया के कोई दुख दीही तकरा के उगा के डेरा जमैबे नु करी। पहिले का त ओकर दीदिया के खूब लोग मारत रहे पीटत रहे त अब ठीक नु करत ये बहिन के बोला के खियावत के पियावत त हमारा निहन आदमी मिले त ओही तरह करत। हाँ ए बचिए ई त बहिन ठीके कहतड़ू। तूहू त कवन कहीं कि तू बढ़िया काम करत तूहू त उहे गलिया से गुजरतड़ू। उहे करामवा त तूहू करतड़ू। भाग रहुआ त उहे गलिया से गुजरतानी। रहुआ नहीं कि हमर दीदिया के सासर में रखत त हम त बहिने लागम। हम कवन कहीं कि तहरे मौसी लागम। अब कुछ लागम ओकरा से का लेना देना बाटे। हमर दीदिया हमर बहिन है ओकरा से रहुआ सब हमर दीदिया के हमरा के बहिन जाना तो कम जाता एकदम प्रेम से ना रखतिन जा। ओकर का मरतिन जा पीटतिन जा। हाँ भलवा ओकरे खातिनो घरवा में आदमी रखले रखल नहीं कि जा जब से हमाइल बन तब से लगता करे वो सब कपार पर बीच से माथे पड़ल बाटे बोलत रहता है कि हरे तारे खाना बना के देती है ऐसे देती है मछली मुर्गा बनावती है कुछ कह बहिन। मगर तू नहीं जानी के खानदान में उतारल बा ना कि बहिन के नैहर ससुरा जाके रही भौजाई के नैहर जाके रही ई सब उतारल होला एगो घर के। चिबुक ना तारो खानदान में ये रहुए के ककला की गोतनी के मारा कुछ कुछ के केकरा आदमी मारतवन हो। हमार दीदिया के हो तहर बहिनिया कह देलन तया के सुनत अपन बहिनिया के करना मन नहीं कर। तूहू एगो हो तूहू एगो ससुरैती बाड़ू तोहरो सोच समझ के रहे के चाही। बहिन के हो ससुर है कहे के चाही तार त खुद सिखावे के चाही कि अरे बहिन ऐसे ना कर जाला खियावा जाला बनावा जाला आगे बड़ बुजुर्ग ओकरा के खिया देवे जाला। ई ना कि दूसरा के हित ना तैला नु तो ओकरा के आदमी मार भात खिया देला आ अपन हित तैला नु तो ओकरा के मलपुआ बना के देतो ना अच्छा अच्छा करतन त देख अखिया भी लौकते नु बा।
जब भी है करना बाटे त ना कि हक ही सब बांट ल जा बिकरा न कौन बात मत देख दे जड़ो आपके अपन घर दर उठा ली अपन कहूं रह जाए तो का लेना देना बाटे तो हक ही सब बांटते ना कुछ झमेला में रख आइल हके हिस्सा न बटवावे खातिर त बटवा द कवन कहे कि अब चलो वकील के बुलाओ जल्दी सब काम करवाई हम कहे के बोले पिंटू पर तू ही हड़ू आओ रे दीदी वकील के बुलाओ रे सब काम हम करवाओ तन झटपट 1 मिनट में सब करवा दे माता हे से तू रहबी त सब अथी हो गई पहले बावन हो ना त हे बेटिया के मजाल रहित कि हे घर आंगन में आके दूसरा के घर बैठ के चा भतड़िया हेता चार गो बात बोल दी हन राउर चा भतानी राउर ताहरा से आदमी अब जान गेलन कि तू कौन घाट के पानी पियले बाड़ू तू त 5 घाट के पानी पी के बैठल बाड़ू लोग जानत ताटे 5 घाट के तू त बुझाता कि 7 घाट के पानी पी के जगह आइल बाड़ू हां कौन बहिन होई कि अपन बहिन के गांव में जाके हेतना बतरस करी ना रही कोई बहिन के मार के गाड़ के अगने में खान द जा ना भगलू तारा लाज नहीं लागत हो तारा लाज नहीं लागत कोनो गतरी में हमर बहिन के मारत रहत लुआ कैसे कर जाला तू तारा के निमन बात बता तनी अलगे हो जा तू अलगे हो जा हमर दीदिया के नु घरवा दे द जा होई वाला तो दीदिया के तहर के बोले वाला बा बनावत खियावत तड़ी अपना मन के लंगटा हूं घूमी हन त आदमी ना उनका कहे जई हन नइकी बोलन त बड़ा सटर सटर जवान चलत त कोई चीनी है ना हां नइकी बोलता बनावत या बहिन ओइ जे खातड़ू ह तू हूं आ कुछो सिखावत नई खू तेकरा मतलब हमनी के घर बर्बाद करे नु तू आइल बाड़ू हां घर बर्बाद करे आइल बाड़ू न हो तो एक जान गइल बन जे कि ओकर नैहर के लोग पूरा हमनी के सोचता कि कनी के बर्बाद हो जासन ताकि हमरा घर धन दौलत जा आइल बन बर्बाद करे का कह दे बोला आइल बन बर्बाद जइया से हम आइल बन त ऐसे त लगता कि हमर दीदी के हुफले रहता जा हिफले रहता जब तक हमर दीदी के मुंगा दे बुझा हां तहर दीदिया के के नाम ओहनु त दूसर कोई नाम आई हमनी के त एतना मुंह है अपन दाब के रहतै जे घर आंगन में एतना दाब के रहतै जा कि दबलो से दबात नहीं तू कहे का दाबेलु है लोग के तू ही दाब देबू का कला के गिरा के आ भइल बारू तू ही चढ़ा के आ भइल बारू तू ही अथु करेवेली चल रहन कोई देखबे ना करी अब लगला कि केतना अच्छा तराइल वाला ना आदमी आजकल कि हई होताटे हाउ होताटे कुछ के ठेकाने नहीं खे जैसे आइल बन त ऐसे देख के लोग जड़ते कि मुर्गा मछली बना मारे के आते हिम्मत बात अपने बहिन के बना बोला के मुर्गा मछली खियाव लोग काहे न खुजा खियाव देख के जरत हो जा के ओकर बहिन कैसे आइल बिया का चाहतड़ू कि हमनी के घर आंगन में सब कोई अलगे हो जा तू ए जे रह के मजा मरबू ई बताव चाहता नहीं अलगे हो जा कहत नु बानी अपन सास से कहत नु बानी बाप रे बाप ऐसे ऐसे घर में आदमी करनामा करतवन खेलवाड़ी नहीं ना एक नंबर के खेलवाड़ी के मोटकी हरामी ही एकरा के केतना हम समझावा तनी बच्चा नहीं हन दूध पिया पिया के जाय दहो अलगे हो जा लागत कि अलगे ना होन त ला हम त अपन दीदी करम अलगे दीदी अलगे हो जा अपन हक हिस्सा बांट के अलगे हो जा काहे कनी में झंझट में रहत हम आइबो जाइबो करम त तू हमरा के बनावत रहे खियावत रहिए एक ने के त भाई भौजाई बहिन कब आइल नहीं किसन त मरम में कन के कहां से जनी हसन भाई बहिन के भौजाई के मुंह दया कोई के हइए नहीं के त बुझाते नइखे नु के मोबाइलिया में का लइकावा कर देले बा अपना खिस बरता नु अब के करा से देखाई हो सुना तनी ए जी हां तनी एने सुनाब हां तनी सुनी त देखी का कइले ह का कहत ए मोबाइलवा बिगाड़ दिलस का बबुआ बिगाड़ देलस कि तू ही कुछ कह दे ना ई बात तो सही है बाब लइका मोबाइल बिगड़लस रो त हम जिंदगी नरक कइले बानी जी का हो का हो गइल का है अपना घरवा बोल ना सकी ना कि काहे ओकरा कैसे कहत रुलो वो कहलम बा चिल्लाए लग चिल्लाए दो रौरा कमीनी के हम मुर्गा बनाई बकरा बनाई पूछू बनाई खोआ काट के खिए अपना बहन के तो दूसरा का काहे अथी होता है दूसरा के फाटे दो ना हम तेरा कुछ कर नहीं आदत धरैले हम कमीनी देवे के तबे न नहीं के मिलत हाथ पर तो अथी होता है दे मैंने पहले नहीं हम बुरबके रही जिंदगी भर जिंदगी हमरा बुद्धि होता है तो उहे न कहता नहीं कि 4 रुपया धइले रहती ना कुंवारे पे कमाई ना 4 रुपया देता बोले के ना बेमत रहे फट गल का किनार हो ई जान तहरा से जान के उनका जानी ना तारा बहन के उनका खियावत रौरा जानत ना तो खइला बिना ना रौरा जानत नी नु कि हमार बहिन कितना नीमा घरे गइल बिया आय आ कैसे बोला तारी जा ओकरा के बोले दो एक से एक चीज खा ले एक से एक नु जोनी लोग के आंखी देखे ना मिलत है उ नु खा ले एकदम बुचिया
बुचिया रे ना आराम करत हो का खइबे पाहुन के बता दे। जवन खइयन तवन उनका खातिर नहीं बा। घर परिवार ले हमारा डर नहीं खे के का कहता का ना तोहरो नहीं के टेंशन लेवे के। हम टेंशन ना ली ना हेने ले सुना होने ले निकाल दो। ओसन आदमी बानू के अब का हम करी। खाली जनता उदा मीटो मछरिया बतानु सब खा जाए के बा रासा छोड़ देवे के बा। रासा ना लइका अरे बुचिया बताओ पाहुन के चली खाली रो चली खाली मछरिया बताओ का खइबे बता दे। बता दे के जरला में बारे कुछ का मन करता मतलब जीजा जी के तो अपना मने पूछात नहीं के का साली के लिए आके बनावे के बकियावे के बा का खाए के बटे कुछ ला निक नहर बनाई खियाई पिया सब बात समाज में ना कहनी सब बात दीदी भी अपना ना कहनी अकेला हूं में कबो कहनी कुछ कहे के रहले का जी का के माने जो ना कहेला एक बता रहा फिर कने के मछरिया के मुड़वा में के धइले हवे नु कब जी मछरिया के मुड़वा जीजा जी करके लेके चल न हुई रे फिर उहे बात हम कहते बनो तब वही घर निकाल लो रासा छोड़ रासा मत ओती घरी निकाल के धइले रही उचे खने निकाल के धरे घर में से ना उठा के लेके चलो ली बड़की दीदी हैं खाई परे भात के मुंह ना रखा उजला हटा देला रघु जीजा जी मतलब ना अपन भौजाई के माई के पट्टी से लड़ते नहीं कि देखत की का करते जा पटीशन लेते हो बताओ साफ है आनर का भी बहिनी के पागल भी बौराहिन बिया एगो एकर मरद अपन भौजाई के मार नहीं की सकत माई के मार नहीं की सकत है मन मारम तबे होई मारी मारी जेवन बात के देता रही तो उलाते सुन मानी रे मारम काहे ना मारी ठीक है बाटे तो जानी जवन कह जे तवन हम करम लेकिन देखो हमर बात माने के बा कारे मेहर मौगा नतिउ हां और कुछ निक कह लागत ना आय ये जे रहियन है ना तोरे पे रख ले दोनों के रख अरे तो बाई तो कुछ दिन रह जाए दे लाज शरम नहीं लागत आय कातना बोला तनी जी के रखे के चाहिए कातना बोला तनी रौरा तू मत बोला तू चुप रह तारा ना बोले हाय के कैसे बोला ताई जी तू हमरा के बोलती है हमरा के तू बोलती के है बोलबू तो बर्दाश्त करब होई बोलिए तो तनी सहबो कर बाहर ना सब ऐसा के कर सहले बानी रौरा कहीं से लागता देखो कहीं से लागता त कितना बड़ ताइल बाऊ खेला कर है जो जीजा जी के बेटे पता लिया जौन पिसा बच्चा बुली आवा खास ना तो वो ना मिली परे बात मिली पुर्जा बना तो जो चाहिए हम जाती बाजार ले आइम ठीक ना तू पुरजा बनो तो काजी पुरजा छोड़ बनो देखी। तो माई कैसे हमरा मार के मारता नहीं कैसे हमरा मार के मारता नहीं जी माई के मारी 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 अरे जा बाबू हम समझ ले माई के दुलार है मारे ले ना तू जा पुर्जा बना दे अरे आइल भाई तबे घर में डूगी डरा में बना के रखल बड़ जा लुलु पुंजू के घर है अरे बीदा कतन क्या के जोरे जोरे कैसे दे जीरा भीतर के उलू को करिया सब बेटवन के रवा जांच के रखत है छोटका बेटवा के उफान मचावे खातिर छोड़ लेबे कि साली के सरहज के बोला के रख ओ है का सब कोई के हम उफान मरवाते बनी घर में आइली ना बाड़ी जैसे से आइल बड़ी तैया से एकदम घर में टांडो रौरा के दागतिया रौरा के तागल तागल ना कहा करे जल उमर नहीं कर करू मैं बुझता के आइल बजा पार्टी लेके मारे खाती नहीं होता ना बा कोई के मछली चरा के घर में रखा गई हिंगा त मुंह में छेदे नहीं थे जिंदगी भर मैं उगवन के रहल बावन जिंदगी भर आ देख दे मांग कुछ धोतड़ी हां काहे ने धोवा कहला हो जाई कोई के बस के बात होवे के अन्ना निकली बा बोला बहुत तू उफान मचावा तड़ू जानलू कमे बोली ना रौरा आए करो शोभाता रौर बोलिया लहर बहिनिया के शोभाता हां आके झूठा करे के मछली चरा के रखले बड़ी होई त तक मौगे रहला जिंदगी भर मौगे रहू क्या चाहता हूं तो सोहनी के हम ही घर में तू ना तू ही लड़ावत हवे तू ही लड़ावत हवे हम लड़ा के चल गई हम चिन्हबो ना करब कि के केकर कौची आइल बाटे ना तो मत चिन्ह ला लाई मारो केकरा के मारबू हटाओ ने रो मार दे तीनू मार दे चला हो तू ही मारवाले बाड़ू तारा खैला पियला मतलब बा हम भाई नु किसे नूर करे ले ना रहबू हम कमाते हम खियावत हनी बोलत ली छी केतना बोलत ली धके रख लगा के जीबे स्टार्ट में का बार ले ए बच्चिया तहार उचित नहीं थे जी वही तना बोलत अड़ू हां बहिन बा है बिना बहिने के बानी बहिन के मारन पांच को बहिन हई जा जान लू लड़ लड़ जा मारा में लड़ जी जी चल लड़ मारा में नहीं खुजा हां लड़ बहिन ना के भागलू हां आवा भागे लग फरियाला आवा मोटकी सबसे चल रे। ये एकदम बिक चल तोरा के खाए दी बिक पैदा चल खो रुक पहले जीजा जी के पुर्जा बना के दे दे ले जब दही से तू चुपचाप रह तू टेंशन मत ले होई त मौगे रह पागल है, जिंदगी भर मौगे रह सब बात एक आज हम हो गई ना पनीर ले पूजा हमर के ऊर्जा बना के दा जाके बाजार ले आई